सिर ला दबा दे। ओ दे फिर डोकरी चिल्ला जात, हम ओकर टेटवा मसक के आहूं, आत बनी रो। ए ला मचा दे। उठाइए ना। हेलो। हाँ। और मौसी के फोन आगे, कतना टाइम बात करही, देखबे ना। कैसे बात करत हे, ले न मैं देखत हूँ। हमर घर में बहिनी कहीं काम काज नहीं है, हमर घर में इतना काम काज होता, तो मन थरहा बैठे रहिथो, हमन तो दिन रात कमात रहिथन। तब, हाँ। ओए, चल तो इधर आ, झाड़ू मार। पर डोकरी का तो दिन रात काम वाम करवात हो, बाहरे बर चिल्लावा डोकरी ह। हाँ, ले बहिनी बने लगाहूँ। हमरा चाय चुगरी करत रहिथे बहिनी। हाँ। हट ना बा, सामने सामने में आ जात हच। बाहरे जगह भुयल बाहर ना। बैठे आदमी नहीं दिखत हे। मार धोके रख। तब नहीं मस्त दिन रात काम करवाते थे, दिन भर बैठे बैठे महाराजिन कस। मोर सिर बहुत दर्द करत हे, ओकरे तीर दबाहा सिर ला। ए वो आ तो। त, हाँ, त, हाँ। आ तो वो मोर सिर ला दबा दे। ओ दे फिर डोकरी चिल्ला जात, हम ओकर टेटवा मसक के आहूं, आत बनी रो। तो सिर ला दबा दे बोले तो गला ल दबा दी, तो इतना गुस्सा में लगत जात हूँ।